हाँ, ते चिंता झन कर भाई, मैं तोर जीजा से ना 5000 मांग के तोला भेज दूँ। हाँ। अबे यार, ये पैसा ल कहाँ रखंव? अबे फेर बहाना मार के पैसा मांगही अपन भाई ल देहे बर। एक काम करथंव, लुको देथंव कोनो कती। हाँ, ये सब्जी लेहे वाला थैला में रख देथंव। मोर पर्स ल खोजही, लेकिन ये थैला नहीं खोजे। ए जी, मोला 5000 दे त, मोला काम हे। 5000 रुपया? पागल, 500 रुपया नहीं है पर्स में। कल के पूरा लेबर मन के पेमेंट कर दे हंव, तो पैसा नहीं है मोर पास। जब भी मोला कुछ काम रहिथे ना, तभे तोर पास पैसा नहीं रहे। ले ना, तो कल परसों ले लेबे। नहीं चाहिए तोर पैसा। हाँ, मैं जात हूँ मार्केट सब्जी ले बर, ते चल दे अपन काम में। अरे रुक तो, रुक तो। अबे यार, गए साले पैसा। चल जाऊं काम में। सुन, आज ट्रैक्टर ला खाली करके पैसा भी ला साथ में लाबे, भैया फिर मोला बोलही। और थोड़ा जल्दी आहा खाली करके, ठीक है? चल। हेलो। हेलो, कहाँ हस? कतना टाइम आबे? अरे ले ना बेबी, आज जल्दी आ जाहूँ। अरे मैनेजर हूँ यहाँ के, अब भैया तो एक एक घांव मोर बात मान जाथे, मैं आ जाहूँ। ले ले भैया, आगे, रखत हंव ना। भैया नमस्ते। नमस्ते भाई। भैया मैं कहत रहे हूँ, मोर तनखा ला बढ़ा देते। अबे ते काम ही का करथस जो तोर तनखा बढ़ाऊं? त भैया आज मोला छुट्टी देते, गर्लफ्रेंड करा मिले जाहूँ। अच्छा, ते ओती मिले जाबे तो तोर काम यहाँ कौन करही? ये क्या सुन रहा हूँ मैं? अच्छा, आज कितना ट्रैक्टर ईटा बिकिस हे? मैं का जानव? अबे ते नहीं जानबे तो कौन जानही? तही तो मोर मैनेजर हस ना। अरे एक ट्रैक्टर बिकिस भैया, एक ट्रैक्टर। इसने बताया कर ना गोपाल भाई। एक काम कर, सुन गोपाल, ए धर पैसा, जा तो मार्केट से ना सब्जी लेके ना तोर भाभी यहाँ छोड़ देबे। हाँ भैया। अरे आ दीदी, आ, बैठ बैठ। कहाँ गए रहे अम्मी? अरे वो हमर नवा घर नहीं बनवावत हन दीदी संतोषी नगर में, उही ल ना देखे बर गे रहेन। ले बाबू, तैं नीचे में बैठ जा ना बेटा। तैं जानत हस यामिनी, ओ सरिता हे ना, ओखर डउका हा आने करा चक्कर चलत हे ता। सही मा? ओ बेस्या टूरी ले एक शरम नहीं लगे, ओ डउका लोग करा लटर सटर म परे हे बता। अइसने म घर ह बर्बाद नहीं होत हे बहिनी? अरे वो बिचारी के ऊपर का बीतत होही, ओकर पति ओला धोखा देवत त। नहीं बहिनी, ओखर डउका च रोगहा खराब हे, तब वो कइसे करे हे बता ना। आय, वो टूरी ल थोरी न दोष हे, टूरा म दोष हे भाई, जाने। वइसने पति ल ना जहर दे के मार देना चाहिए। हाँ बहिनी, अइसना ला तो मार देना चाहिए। दू दी ठन डउकी चलात हे, लाज के ना शरम के किस्से वाला। ले बैठ दीदी, मैं तोर बर चाय बना के लात हूँ। हाँ बहिनी, जा। अबे यार, कितना ज्यादा सीमेंट खपत होथे यहाँ। भैया, मोला एडवांस दे देते गा। का चीज के एडवांस बे? अभी 4 दिन पहले सब कुछ पेमेंट करे रहेंव ना, फिर का चीज बर चाहिए? भैया, मोर अम्मा के अचानक तबीयत खराब हो गे गा, एखर लिए चाहिए रिहिस गा, हॉस्पिटल लेगना हे। अरे सॉरी भाई, माँ माँ होथे यार। एक काम कर, धर पैसा और 4 दिन तक काम में मत आबे और तोर 4 दिन के पेमेंट भी करूँ मैं, ठीक है? हाँ भैया, धन्यवाद भैया, धन्यवाद। अरे एमा धन्यवाद के कोई बात नहीं भाई, काहे कई आदमी मन ना बहाना मार के एडवांस लेथे, छुट्टी लेथे, एकर वजह से काकरो पर भरोसा करना मुश्किल रहिथे। ले जा आराम से ना, माँ के ध्यान रख। खाना निकालो जी। अरे नहीं यार, आज मोला भूख नहीं लगत हे। एक काम कर, जा तैं खा ले, मैं आराम करत हूँ, ठीक है? आज मैं भी खा डरेंव, मोला अब्बड़ भूख लगत रिहिस त। अरे वाह मोटी। ये बस मोबाइल ला चार्जिंग में रख के आत हूँ, फिर मैं सोहूँ ना। अच्छा सुन, रात भर मोबाइल ला चार्जिंग में लगा के मत सुते रहिबे, बैटरी फट जाथे। अरे तैं चिंता झन कर जी, मोबाइल के बैटरी निकाल के ना मोबाइल ला चार्जिंग में लगाहूँ। चल मैं जात हूँ, ठीक है? हाँ, आज कपड़ा धो धो के ना मोर हाथ दुख गे, इतना गंदा रहिस तोर कपड़ा मन हा। अरे कल पहिने रहे जे कपड़ा थोड़ी धोए थे। हाँ, वोला धो दे। अरे भगवान, ओमा पैसा रहिसे, कहाँ है कपड़ा? तहूँ ल देखे जाए ना। तोला ना एक कनी समझदारी नहीं है यार, कपड़ा लेके चेक करके तो धोना चाहिए ना, पैसा कौड़ी रहे रुआए। अरे, एमा पैसा कहाँ गे? पैसा? पैसा गल गिस होही। ए जी, हमर नया घर में कब शिफ्ट होबो हमन? अच्छा मुहूर्त देख के जल्दी हो जाबो। हाँ, तो चल ना एक बार घर ला देख के आबो, पूरा सामान मन जतर कतर पड़े हे घर में। अरे मोला काम में जाना है यार, मैं नहीं जाऊँ। ते काबर कूदा? छोड़, छोड़ मोला। अरे चल एती आ, एती आ। चल एती आ। छोड़ मोला। ते कोन हस जा? मोला मर जाए दे, मोला नहीं जीना है। अरे यार, ते इतना बढ़िया जवान अबला नारी होके काबर मरना चाहत हस? मोर पापा के सेती, वही मोर जान के दुश्मन है। का? तोर पापा तोर जान के दुश्मन है? बिना मोर मर्जी के सरकारी नौकरी वाले करा मोर शादी करात हे। अरे पागल, तोर पापा तोर भले के लिए बोलत हे ना। वैसे भी आजकल सरकारी नौकरी वाला ना दमांद मिलना मुश्किल हो गए हे। सरकारी नौकरी वाले त का हो गए, पूरा डोकरा है ओहा। ले देख। अरे हव यार, सच में तोर बाप तोर जान के दुश्मन है भाई। अब बता, एखर से मोर शादी हो जाही त मैं एखर पत्नी कम बहू ज्यादा दिखिहूँ। अरे यार रुक जा, मैं ना तोर पापा ल समझाहूँ, वो तोर संग बहुत गलत करत हे वो। अरे तैं नहीं जानस मोर पापा ला, वो काकरो कहना नहीं माने। पिछले बार मोर मामा समझाए के कोशिश करे रहिसे त ओखर पैर ला काट दे रहिसे, अउ वही पैर ला पकड़ के थाना चल दे रहिसे। अभी अभी जेल ले छूट के आए हे। पापा, भैया, भाई। यही तोर पापा है? हाँ, अउ एमन भैया है। मैं समझ गया, तैं काबर शादी नहीं करना चाहत रहे। अरे हव काका, वो डोकरा है तेकर सेती। अच्छा, तैं जवान हस बे? डैडी, लगथे दीदी ल फंसा ले साले। मतलब यही लड़का के कारण तैं शादी नहीं करना चाहत रहे ना? अरे नहीं नहीं काका। ए, तैं चुप बे। छोटे, ये साले के मुंह ला बांध। हाँ बड़े। चल पहिना बे। अरे नहीं नहीं भैया। साले, तैं हमर बहिनी कर प्यार मोहब्बत करके शादी नहीं करना चाहत हस? चल बे पहिना। ए ले, भर सेंदूर। भर बोलेंव ना। अउ सुन, मोर बेटी के आंख से ना एक भी आंसू नहीं आना चाहिए। छोटे, जा, आज से तैं अपन दीदी जीजा मन घर रहिबे, हमर एक्के झन बहिनी हे, एखर ऊपर आंच नहीं आना चाहिए। मोला पता हे जी, तोर बिना मर्जी से बिहाव होए हे, अउ तैं सोचत होबे कि मैं काबर कुछ नहीं कहेंव। आज के जमाना म मरत इंसान के वीडियो बनाने वाला हे, तमाशा देखने वाला हे, लेकिन तैं मरत इंसान ल बचाने वाला हस। त मैं सोच सकथंव कि तैं अपन पत्नी से कितना प्यार करबे। मोला वो डोकरा के साथ जिंदगी बिताए से अच्छा कि मैं तोर पैर के नीचे अपन पूरा जिंदगी बिता लूं। हे भगवान, तैं का दुविधा म फंसा दिएस मोला। अगर एला पता चलही कि मैं शादीशुदा हंव करके, तो ये तुरंत मर जाही, अउ ये मरही त एकर बाप आके मोला मार दिही। जीजा जी, चल ना, तोर घर चलथन। ए जी, हमर नया घर में कब शिफ्ट होबो हमन? अरे, तोर घर कैसे सुनसान हे? कोई नहीं रहे का यहाँ? अरे हव यार, मोर ना कोई नहीं है, मैं बस अकेला रहिथंव। तैं चिंता काबर करत हस? मैं हव ना। चला। The number you're calling is currently switched off. कत्ता टाइम हो गे, अभी ले नहीं आए, 10 भी बज गे भाई। अतना लेट तो कभी नहीं करे। छोटे। हाँ दीदी। ए ले, तो मोर पास कुछ पैसा है, जा तो मार्केट से कुछ सामान अउ कपड़ा ले आबे। ऐसे? ले ना, ठीक है, पैसा दे दे, मैं आत हूँ लेके। कहाँ रहे जी? रात भर तोर फोन भी नहीं लगत रहिस हे। अरे यार यामिनी, तोला मैं का बताऊं। का हो गे? अरे कल संझा आत रहेंव ना घर, अचानक से बहुत अकन ईंटा के ऑर्डर आ गे। अब पूरा रात भर गाड़ी चलिस हे, ठोके सालो मैनेजर भी छुट्टी ले लिस कल, एकरे वजह से नहीं आ पाएंव यार। वो सब ठीक है, लेकिन मोला एक बार फोन करके बता सकत रहे। आज मैं रात भर कितना परेशान रहे हूँ। अरे जहाँ ईंटा छोड़े गे रहेन ना, ओती बर नेटवर्क नहीं रहिस पागल। अउ कल ओती गेंव ना, तो बहुत मिस करे हूँ यार। एक काम कर, जा त मोर लिए पानी लेके आ, ठीक है? हाँ। हे भगवान, बाल बाल बच गेंव आज। लेकिन का दशा हो जाही लगथे। ए जी, चाय। हाँ, हाँ। का बात है मोटी, आज भारी सुग्घर लगत हस। कल रात भर नहीं आएस, तेकर कारण मस्का लगात हस मोला? अरे पागल, ये जान तो पूरा तोर हे, तो एक ठी छोटी से रात ला धर के काबर बैठे हस? सुन ना मोटी, मैं ना तोला कुछ बताने वाला हूँ यार। हाँ, बता। ए, पकड़ ने कन। ओ ना, हमन के भट्ठा म ना ऑर्डर बहुत आवत हे यार। अरे वाह, ये तो बहुत अच्छा बात है जी। हाँ, लेकिन ठौके टाइम में वो मैनेजर भी छुट्टी ले लिए हे। अब मोला एक दिन घर में रहेल पड़ही अउ एक दिन वहाँ भट्ठा में रहेल पड़ही, वरना भट्ठा के अच्छा खासा नुकसान हो जाही यार, मैं नहीं रहूँ त। का? मैं नहीं रह सकूँ तोर बिना। रहेल तो महूँ नहीं सकूँ तोर बिना। एक काम करथन, साला भट्ठा ल ही बंद कर देथन यार, सड़क में गुपचुप बेचबो। कैसे बात करथस जी, अतना बढ़िया काम चलत तेल छोड़ के गुपचुप बेचहूँ किथस? मैं रही जाहूँ, एक दिन यहाँ रही जाबे, एक दिन वहाँ रही जाबे। अरे यार, लेकिन मैं काई नहीं होवय। ले ठीक है भाई, ते कहत हस त, वरना मैं तोर बगैर नहीं रह सकूँ। चल ठीक है, मैं जात हूँ फिर ना। अभी तो आए हस जी। अरे कैसे करबे यार, काम बहुत है ना वहाँ। हाँ, ले चाय पी लेता। अरे भाई के, अब तेल ते ही पी ले, ठीक है? अच्छा सुन, आए टाइम ना मोर लिए साया लेके आ जाबे यार, मोर साया चिरा गे हे। साया ना? हाँ। हाँ ठीक है, ले आहूँ। चल जात हूँ ना। हाँ। श्री, श्री। कैसे आज इतना जल्दी आ गए जी? मैं ना कुछ बताना चाहत रहेंव। तो बता ना। कैसे भैया अभी तक नहीं आए? अच्छा जी, तो बता तो का बताने वाला रहे? यार ना, मोर ऑफिस के ना काम बढ़ गे, अब मोला दो ठो ऑफिस संभाले ल पड़ही। अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है। अरे हाँ, लेकिन अब मोला एक दिन घर म रहे ल पड़ही अउ एक दिन ऑफिस म। का? सुन ना जी, तोला तोर ऑफिस में मना करत नहीं बनही का कि मैं नहीं रुक पाऊँ करके? अरे ओमन नहीं माने यार, ऐसे बोलहूँ ना तो सीधा मोला काम से निकाल दिही, अउ ओकर बाद मोर पास कुछ काम भी नहीं है। अरे हे भगवान, तोला काम से मत निकाले, नहीं तो हमन का खाबो? सुन ना जी, तैं एक दिन वहाँ रुक जाबे, एक दिन यहाँ, मोला कोई दिक्कत नहीं है। अच्छा तो चल ठीक है, जात हूँ ना मैं। सुन ना जी, वो छोटे बर ना अउ कपड़ा पैंट ले आबे, ओखर सुनई हे बेचारा सो। हाँ, ठीक है, ठीक है, आत आत ले आहूँ ना। ठीक। यार, ये बहुत जल्दी जल्दी टाइम म कपड़ा छोड़ना हे ओती। सुन गोपाल, ये कपड़ा ल रखे रही। हाँ भैया। मैं थोड़ा टाइम म आके फिर कपड़ा चेंज करहूँ ना। भैया, लेकिन तैं बार बार कपड़ा काहे चेंज करथच? तो समय आही ना, सब सही बता दूहूँ तोला, ठीक है? कपड़ा काबर चेंज करथंव। फिलहाल ये कपड़ा रखे रही, मैं आत हूँ। हाँ भैया। अतना जल्दी कइसे आ गे जी? अरे, तोर सामान ला मंगाए रहें यार, फिर भुला जातेंव तो बाद में मुंह फुला लेते। धर। चल, मैं जात हूँ, हैं? रुक, रुक, रुक। अरे, अब जल्दी आ ना यार, मोला जाना हे, टाइम होवत हे। ये झुमका ल जेन दुकान से लाए रहेस ना, उही दुकान से ना एकर पेच ला देबे, ढीला हो गे हे। अरे यार, दे। चल, जात हूँ। अरे, आ गे जी तैं? हाँ यार, ये छोटे के कपड़ा ले आए हूँ। छोटे, गंजा। अरे, का हो गे जीजा? ये तो नया कपड़ा हे, दे। सही मोरे बर ए का? हाँ, हाँ। अरे वाह जीजा। जा पहिन के आ तो। ले त पहिनेच के आंव का? हाँ, हाँ। आत हूँ फिर मैं। कइसे? ओखर बर कुछ लाए, मोर बर कुछ नहीं लाए? पानी पीना रहिस यार। झुमका, मोर दिल कहत रहिसे, तैं मोर बर कुछ न कुछ लाए हस करके। तैं मोला सरप्राइज देना चाहत रहे ना, अउ गलती से गिर गिस। हाँ यार। सही में तैं मोर से कितना मया करथस। जीजा, कइसे दिखत हंव मैं? ओती बर के सामान ल एती ले आए का गलती से? अरे, वो दुकान वाला ना गलती से दूसरा थैला दे दिस यार। एक काम कर, जल्दी उतार ले, मैं वापिस करके लेके आहूँ। अबे साले दुकान वाला मन भी ना जेला पाथे ओला थमा देथे का। देख ना कइसे भैया टाइप दिखत हे। ला जल्दी, ला जल्दी। अरे रहन दे ना जीजा, बने खुल्ला खुल्ला लागत हे का। ला दे बे कपड़ा ला, अजीब दिखत हे सर। कइसे भैया हे। ले ला। मोटी, यामिनी। हाँ जी। हाँ? अउ तैं काकर कपड़ा ल धर के लेके आ गे जी? मैं तोर का साया मंगाए हंव, तैं पैंट शर्ट लेके आए हस। हैं? अरे वो दुकान वाला ना गलती से दूसर के थैला ल दे दे रहिस होही वो। एक काम करबो, कल मैं तोर साथ में जाहूँ अउ संग में कपड़ा ले लेबे, ठीक है? तोला जो चाहिए। सही में? हाँ। मैं सूट भी लूँ। हाँ ठीक है, तोर लिए सूट भी ले दूहूँ, नाइटी भी ले दूहूँ, ठीक है? एक काम कर, जा मोर बर जल्दी खाना निकाल। हाँ। अब खुश? ले डारे ना कपड़ा? हाँ, तो सब तोरे मन के ले हंव ना, मोर मन के थोड़ी ले हंव। अरे भगवान, तो थोड़ा कम खर्चा करे कर रे। त कमात हस त कइसे खर्चा नइ करहूँ मैं? कहाँ करबे पइसा मन ला? कइसे देहा जीजा कस लगत हे भाई? अब यहाँ से तैं ऑटो पकड़ के चल देबे, ठीक है? मोला भट्ठा जाना है यार, जल्दी वहाँ काम है। ठीक है। हाँ, अउ आराम से जाबे, हैं? हाँ। रुक, दीदी ल बतात हंव। ये साले जीजा ह मोर दीदी ला धोखा देवत हे। वो दूसरे लेडीज कना बइठे हवय, ओखर तीर गुलछर्रा उड़ाथे। दीदी ल बताहूं। दीदी, दीदी, दीदी। का हो गे रे? तैं तो लूट गे वो, बर्बाद हो गे वो। तोर डौका तोला धोखा देथे। ए तैं का बोलत हस रे? मैं अपन आंखों से देखे हंव का, वो दूसरे लेडीज कना ना बाजार में ना घूमत रहिसे। त फिर गांजा पी के आए हस? जा चुपचाप जाके सो। ये क्या सुन रहा हूँ मैं? कहीं टूरा सही तो नहीं बोलत रहिसे? नहीं, नहीं, वो मोला धोखा नहीं दे सके। मैं भी कुछ भी सोचत हूँ। ए भैया, कतना टीम आही? पैसा ल देना रहिसे। अतना पैसा रहे के बावजूद भी एक ठी कार नहीं ले सके। वो खड़खड़हा बाइक में घूमथे, समझे नहीं आए। अरे नमस्ते भैया। अरे नमस्कार भाई। दे भाई। अरे गोपाल, तोर बाल कहाँ गे? अरे का बतावंव भैया, कल मोर सेटिंग ह मिले ल बुलाए रहिसे, ओह कोनो टूरी मोला मत पटा ला कहिके मोर पूरा बाल ल बुची बुची काट दिस। त ओला बताते नहीं रे। का भैया? कि तोर छोड़े मोला दूसरा टूरी सूंघे भी नहीं करके। चल ठीक है, जात हूँ भाई, हाँ? ले ठीक है, हाँ। एहू भैया हर हमेशा मोर बेइज्जती करत रहिथे। अबे गंजा, तैं एजग का करत हस बे? साले डरवाए के लिए खड़े हे। खाना निकालों का? अरे नहीं यार, मोला खाना खाए के मन नहीं होथे, मैं आराम करत हूँ। अच्छा ठीक है, ले तो फिर आराम कर ले। हाँ। अच्छा सुन ना जी, आज छोटे ह तोला मार्केट में देखे हों कहत रहिसे। अउ बोलत रहिसे कोनो दूसर लेडी संग घूमत हे कहिके। अरे तोला पता है, वो टूरा गांजा पी के सब अनाप शनाप बोलत रहिसे। मैं ओखर विश्वास करिहौं, मोला पता है तैं कैसे इंसान हस। मोटी, अरे यार, भूख लागत हे। आगे जी। हाँ। सुन तो, एक ठो काम रहिस तोर से। हाँ, बोल। ओ दिन साड़ी खरीद के लाए रहेन ना, ओला चेंज करना है, चल तो। अरे यार, मोला पैसा लेहे ल जाना है, तैं चल देबे। तोला कहीं भी जाए ल बोलबे ना, कभी नहीं जास तैं मोर साथ में। ले ना यार मोटी, चल देबे तैं। अउ ना अपन लिए एक नया साड़ी भी ले आबे, ठीक है? सही मा, एक ठो अउ नया साड़ी लूँ? ले त मैं अभी तुरंत जात हों ना। अरे खाना दे दे भगवान। भगवान दू ठो खात दे हे ना, निकाल के खा ले। मस्त, कलर भी बहुत जोरदार है ना। हाँ। ये रेड देखिए आप, बहुत प्यारा रेड है। अगर आपने पहन लिया ना, मजाक नहीं कर रहा हूँ, रोड में एक्सीडेंट हो जाएगा। भैया, ये साड़ी ना डन हे, मैं एला ट्राई करके आत हूँ। हाँ, देख लेवा ना दीदी। हाँ, देख लेवा। हाँ। अरे वाह, कितना अच्छा साड़ी है। भैया, इसका क्या प्राइस है? ये सिर्फ 950 की है दीदी। इसको पैक कर दो। दीदी, पैक तो कर दूं, पर ये बिक गई है। अरे, तोला अच्छा लगे तो तहीं रख ले न दीदी, मैं एला पसंद कर चुके हूँ। सही में दीदी, ये साड़ी ला मैं रख लूँ? हाँ, रख ले। भैया, इसको पैक कर दो। भैया, एला भी पैक कर देबे ना। हाँ दीदी। तोला पता भी नहीं, यहाँ कोई भी साड़ी खरीदे के लिए आथे ना, तो एक ही नजर में साड़ी पसंद करके लेके जाथे। यही तो कलेक्शन है दीदी हमारे सपना साड़ी का। नमस्कार भैया। अरे नमस्कार भाई, बैठ। आजकल तैं ह भट्ठा वट्ठा म आत नइ हस भैया। अरे वो सब ला छोड़, एक काम कर, ये सीमेंट वाला अउ रेती वाला ला पैसा दे देबे, ठीक है? पकड़। हाँ भैया। अरे बहिनी, तैं आ, बैठ बैठ। हाँ दीदी। वैसे तैं कहाँ रहिथस दीदी? संतोषी नगर में। संतोषी नगर? अरे वहाँ हमर घर हवय, लेकिन अभी शिफ्ट नहीं होयन। हाँ, सही में बहिनी? हाँ। ले तो फोन नंबर दे दे, जब भी आबे त मोला कॉल करबे। हाँ, हमर घर में बैठे आबे ना। हाँ। ए ले। अरे, तोर झुमका तो बहुत अच्छा दिखत हे बहिनी। हाँ, तोरो झुमका अच्छा लगत हे, लेकिन अइसने झुमका मोरो पास हवय। हाँ। हाँ। टाइम कितना होगे दीदी? 12 बज गे दीदी। अरे, 12 बज गे, बस कत्ते टाइम आही? घर जाए बर ना अब्बड़ टाइम होवत मोला। हाँ, महूँ ल जल्दी जाए बर रहिसे। हाँ, घर जाके खाना वाना भी बनाए लगही ना। अरे गोपाल। हाँ भैया। वो दोनों महिला मोला चिन्हे चिन्हे कस लागथे यार। अरे भैया तो भाभी हे, रुक मैं बुला के आता हूँ। अबे। तो संगवारी हो, उम्मीद है आप मन ला वीडियो अच्छा लगे होही, एकर पार्ट 2 भी आप मन ला अच्छा लगही। और संगवारी हो, मोर मूवी के पहला सॉन्ग 27 अप्रैल के आथे, तो निवेदन हे आप सब कोई गाना ला मस्त दिल भर के सुनिहव। और हो सकथे आप मन 27 अप्रैल के बाद ही वीडियो देखत हो, तो हमर चैनल में गाना आ चुके संगवारी हो, जाओ सुनो गाना ला।